तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के भाई लुकेश सारंग, नहा खोर के साबुन उबुन लगा के एकदम फिट हूँ। और आज मोला जाना है अपन गांव के बाजार, काबर कि वहाँ लेना है मोला साग भाजी। संगवारी हो, जानता हो कतेक महंगाई के जमाना हो गए हे, आलू के रेट ह 40 हो गए हे और भाटा के रेट 50 हो गए हे। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। हमन गरीब आदमी भैया, दू चार ठा बस लेबो और तुरंत वापस घर आबो। तो ऐसे मोर ब्लॉग में बने रहो और चलो चलथन बाजार। संगवारी हो, मोर संगवारी के संग में बहुत झोला झंकर धर के इही खरीदहूँ ना, मोला त आवय नहीं। सड़ा सड़ा बिकट खरीदथों यार, तेकर सेती एला भेजहूँ, ये लिही संगवारी। डॉक्टरिन मैडम आए, मोला थोकन दिल में दर्द हे, त मैडम तिरन जात हन, दिल के दर्द में थोड़ा भटक दर्द। आवत मैडम, मोर दिल में थोकन दर्द। अब पूछो तुम भैया। आओ, आओ। साग भाजी लेबो डॉक्टरिन मैडम तिरन। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए अपन गांव के बाजार। गांव के माहौल ला देख ही सकथो, कतना कचाकच भरे तेरा। गोड़ रखे बर जगह नहीं है, लेकिन मोर गोड़ तो मार जाथे, काबर के मैं छत्तीसगढ़ के स्टार हरव। और मोला जगह दे देथे सब कुछ है। तो चलो चलथन बाजार में, आओ। संगवारी हो, शरम लागत, फिर चलो जाबो। बार बार, मोर लाइफ लाइन, मोर चोकोबार। टमाटर भाई। हाँ, हाँ, लाल टमाटर। टमाटर अब 50 बेचा रहा। वाह, वीडियो मत बना भाई, बिन जबरन के यार। वीडियो बना, संगवारी हो, वीडियो मत बना कहाथे, एकर ऊपर रिपोर्ट कर दूँ, ठीक है? मोर 50 का टमाटर ला, वो दिन 40 में लेके गए हम। ऐसे कैसे बोलत हवय, देख ना। 60 रुपए का एक टमाटर लेके भाई, आज तूने वो 60 कहाथे, देखिए, ऐसने मोर लेवे के मन नहीं करा संगवारी हो, मैं झोला धर के आए, तेकर बावजूद देख कैसे करत हे। चला संगवारी हो, मैं तुमन ला बाजार ला घुमात हूँ, ओकर बाद हमन घूमबो, बाद में साग भाजी लेबो सड़े सड़े वाला ला। लास्ट में। गो भैया, गो बाबा, गो काका, बाबा, गो नाना। काय? ये भाजी कैसे लगात हे? 20 रुपये किलो। 1 किलो लो। हैं? नहीं, 1 किलो ना का? 10 रुपये। 10 रुपये आधा किलो दे। देना, देना, और झोला लाइक करे। लाइक करे। हाँ, क्या, चल, ठीक है, चल, हम आधा किलो दे। सादा भाटा। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। वही दे। उमरिया, हाय रे, हाय रे, परी वाली उमरिया। टमाटर ला। मन के मैना मोर, मन के मैना मोर, उड़ि आबे तैं हा रे। वीडियो बनात हूँ दादू तोर रे, आबे। वीडियो जानता है? सुन ना, यूट्यूब जानता है, यूट्यूब? भाग गए। चलत मारत छेके रंग रंग मारे ताना, उमर काया गो। ये तो देखे, टूरी मन बरोबर छाटत संगवारी। संगवारी हो, मोर साइड ले दिखाना। संगवारी हो, 1 किलो टमाटर लेते हो, 10 रुपया भाजी में हो। दे। जय, जय भैया। गो, गए, यूट्यूब जानता है, यूट्यूब, यूट्यूब, उमा आही। जाने? झूल झूल, पील फूल राजा गा, चमेली फूल। चल ना, कैमरा के आगू में बोले बर सब कुछ शर्मा जाथे, जाने। बेकार तो मोबाइल में चैनल सब्सक्राइब कर। दिखाना मोबाइल लगी। संगवारी हो, एती बर आ, एती बर आते। संगवारी हो, सबसे पहले आप मन यूट्यूब ला खोला त सर्च बार में लिखा सीजी करण व्लॉग। ओकर बाद सर्च करा त सबसे पहले मोर वीडियो चैनल ह आ जही। अउ देख सकते हो, यदि मैं चैनल ला सब्सक्राइब करत हूँ, उसने तो मन सब्सक्राइब कर दहा और बेल वाला आइकन ला ऑन करके ऑल में कर दहा। देख ही सकते हो कितने तेला 20 मिनट का, 20 मिनट का। का जा रे भूरी, भूरी चुंदी, तोर बुग्गी हालत रे। ऐसे कर दे, मोर चैनल के नाम है सीजी करण व्लॉग, और तोहू मन ह वीडियो देखा मस्त। ठीक है, और ये बाजार वाला व्लॉग वीडियो भी आने वाला है, ये भैया के व्लॉग वीडियो भी आही। ये बेचत तेकर अब्बड़ के गोठियाथे, फिर कैमरा के आगू में नहीं गोठिया सकत। ठीक है, ये दे मोर चैनल। संगवारी हो, भैया मन एकदम मस्त है। भैया मोर चैनल ला सब्सक्राइब करिस हवय और मस्त सस्ता सस्ता लगाथे। हमर गांव बाजार में कभू आहू ना संडे में, एकरे मन कर लू, भले हमन नहीं लेन त का हो। हमारे यहाँ ऐसा ही होता है। तुमन एकरे कर लू, भैया मन भानसोद बाजार भी जाथे संडे बाद, संडे को हमन जाबो भानसोद बाजार। एकर मन गल्ला, ठीक है, आसपास के सबके सब। चलो चलते हमन मन के थोक। त संगवारी हो, साग भाजी लेके हमन एकदम तैयार हो गए हैं। अब जात हन हमन ह, खाई लेबो, खाई लेबो, चला खाई लेबो। काय काय लेथा दिखात हूँ। एक पाव काय कहते सेव बूंदी लेथे, स्कूल में बटाथे ते वाला। त हमर चैनल ला सब्सक्राइब करिहे, चैनल ला सब्सक्राइब करिहे। देखे नहीं करे संगवारी, कोई मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे। देख मैं तोला बतात हूँ, बीच में क्लिक करके रखबो, ठीक है? मतलब एमा, एमा, एमा स्क्रीन ऊपर। कैसे, कैसे? हाँ, देख, सीजी तेरगा काटा है। कैसे तो हो गया? सीजी, अउ ये दे करन को लिखा गया व्लॉग, लिखत संगवारी हो। अइसने करत हन मोर यूट्यूब चैनल के नाम फट ले आगू म ही, एक नेट में चलत आगे देख सीजी करन व्लॉग दिखत हे। अब ऐसे करके जैसने करहू सब्सक्राइब और बेल वाला आइकन ला ऑन करके करिया वाला करहू एला, ठीक है? ओकर बाद जैसने हो जाए मोर वीडियो मन ला मस्त देखहू, ठीक है? ओला दिखा दे कोन हरे ते।